फुसरी कनोचे हाय हाय हाय, फुसरी कनोचे में लड़ाई भेलै भारी। हाय दोस्ती भुलाय गेले पीठ दिल के फारी, हाय दोस्ती भुलाय गेले पीठ दिल के फारी, हाय दोस्ती भुलाय गेले पीठ दिल के फारी। लाठा लाठी होले भैया फुसरी के नोचै में, लाठा लाठी होले भैया फुसरी के नोचै में, बाप दादा उठ के पैसी मुखिया ने गीचै में, बाप दादा उठ के पैसी मुखिया ने गीचै में। दोनों के गुमान छलै बड़ी खानदानों के, दोनों के गुमान छलै बड़ी खानदानों के, देहों के धानों के बलगरो पहचानों के, देहों के धानों के बलगरो पहचानों के, घुमची के लाठी मारी हाय हाय हाय, घुमची के लाठी मारी माँ तो दिल के फारी, हाय दोस्ती भुलाय गेले पीठ दिल के फारी, हाय दोस्ती भुलाय गेले पीठ दिल के फारी, हाय दोस्ती भुलाय गेले पीठ दिल के फारी। घर ई लीला देखी बनी गेले बागिन, घरनी ई लीला देखी बनी गेले बागिन, फेकना के गोसा में ठुसी दल के आगिन, फेकना के गोसा में ठुसी दल के आगिन। गोसाम फैलो नाग बनी गेलै फेकना, गोसाम फैलो नाग बनी गेलै फेकना, लाठी भानी ढुकी गेलै पचकौड़ी अंगना, लाठी भानी ढुकी गेलै पचकौड़ी अंगना, एक हर नौठिया से हाय हाय हाय, एक हर नौठिया से माँ तो दिल के भारी है, दोस्ती भुलाय गेले पीठ दिल के भारी है, दोस्ती भुलाय गेले पीठ दिल के भारी है, दोस्ती भुलाय गेले पीठ दिल के भारी। बात गेलै कोर्ट में वकील ललक लोकी, बात गेलै कोर्ट में वकील ललक लोकी, दोनों के लड़ाई लेल पीठ देलक ठोकी, दोनों के लड़ाई लेल पीठ देलक ठोकी। हेरा फेरी हिना हुनै कागज पत्तर बान्ही, हेरा फेरी हिना हुनै कागज पत्तर बान्ही, जुलुम भेलै हो भैया फुसरी के बिहानी, जुलुम भेलै हो भैया फुसरी के बिहानी, वकीलों के पेचों में हाय हाय हाय, वकीलों के पेचों में दूर छै लाचारी है, दोस्ती भुलाय गेले पीठ दिल के भारी है, दोस्ती भुलाय गेले पीठ दिल के भारी है, दोस्ती भुलाय गेले पीठ दिल के भारी। फुसरी के नोचै में हाय हाय हाय, फुसरी के नोचै में लड़ाई भेल भारी, है दोस्ती भुलाय गेले पीठ दिल के भारी है, दोस्ती भुलाय गेले पीठ दिल के भारी है, दोस्ती भुलाय गेले पीठ दिल। भारी है। दूसरी भुलाय गेल, पीठ देलकै भारी। मोन एकदम से बौला भइल। घर जा त घरने के अलगे पिंजल सुन। झगड़िया खेत जोतलौ त बलवैया रोपलौ। बड्डी सांसद में प्राण चौ हो बाबू। तैयो कंठा जमका कोदार पारै छियै। देखिए ये हाथ गरमेतै त कुछ रोशनी दमकतै त। घामो से त नोचनी सिनी आरू पड़पड़ाबे लगलै हो बाबू। अरे हाय। अरे इस धर बैठी के तंडा जिराइए ले छे। तब देख रो खेत आरो तेत बीड़ी चुट्टी पीबी ला। धूप पर नहीं पर पड़िया कर ले एकदम। अरे हो पचकोड़ी बा हे हो। की हो फेकू भाई? अरे आबो आबो तंटा बीड़ी चुट्टी भाई जा चिंगा जा छो। आबो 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 पचकोड़ी भाई। की बीड़ी चुट्टी पीबो हो फेकू भाई? भाई सुखा नोचनी से त परेशान हो गए छी। हाय दोनों दोस्तों रे एके गति छो। हाय भगवानों भी की सुझलो छले जे है सुखा नोचनी सिरजलको। ओह नोचे में कत्ता मजा लगे छले बाप हाय रे हाय इस। किन्ना जाय छलो फेकू भैया हम त जाय छौ गंगा जी। हाँ जाय करी के एक दू डुबकी लगेबै, रगड़ी रगड़ी के नहेबै, देखै छियै जे कुछु दमकतै त। पचकोड़ी भाई ये नोचनी एकदम गत पुरा देलखा हो। नोचते नोचते ठोरम पपड़ी पड़ जाइ छौ, मतलब कि जान नहीं छोड़े छौ हो भाई। ओ हाय, भगवानो भी की सुझलो छलै जे सुखा नोचनी सिरजलकै। ओह, नोचै में कत्ता मजा लगै छै रे बाप, हाय रे हाय। ओह हो हो, इस। तखनी तो यहा मन करता पचकोड़ी भाई कि खरना से खर्री दऊं कि हसुआ से कतरी दऊं, मतलब कि जाने छो जितने नोचबो खचबो उतने और बड़बड़ा के उपकिए थो। दो हाउ वक्ती थोड़े ख्याल रहे छै कि पाछू लहरता कि बढ़ी जेता, तखनी तो बस नोचले जा, नोचले जा, नोचले जा। ते हो हाथ और तो नोचनी नोची नाची के भभकाय दै छी, मतलब कि है पीठी पर के नोचनी एकदम किलकिला रही पड़े छो हो भाई। ओ हम्मा तो अपनो पीठ देवाली में खर्री दै छियौ। हाँ, आ नहीं तो देखी करे छौ गमछी छोड़ पकड़ी के देख खर्रा, देख खर्रा, देख खर्रा। आ कखनो कखनो की बतैयौ फेकू भाई कि बोढ़नी लेका अपनो पीठी पर अपने झटल पड़ी जाइ छौ। ए पचकोड़ी भाई, है पीठ तो चुनचुना आ रहल छौ, एक काम कर भौ, एकरा से दुनू के फायदा। दबे अखनिया नोचनी से परेशान छियै, तोरा फायदा फायदीर बात सुझि रहल बट। पचकोड़ी भाई, अरे बाहर नोचनिए के उपाय करी रहल छियौ हो। ओ अच्छा अच्छा, बोल बोल जल्दी बोल, की करे लगतो? पचकोड़ी भाई, तो हमरो पीठ नोची दा आरो हम तोरो पीठ नोची दबो। एह है त तो हमरो मनो के बात कहलो हो फेकू भाई, मतलब कि जनै छो पहला तोरे नोचै लगतो। हाँ। अच्छा ठीके छै, आब पहला हमही नोची दै छियौ, एकरा में की छै? हला नोचो, आबो जल्दी हो। बढ़िया से बैठा लो। हला नोचो। अच्छा। आई नीचे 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 कटा। अंडा? दना बगल, दना बगल। अंडा, हाँ। टंटारो नीचू। अंडा? हाँ, करो करो। अरे नोचनी हो। नोचता नोचता हमरो हाथ पिरावा लगलो, आरो तो कहै छौ नोचो नोचो। टंटा नोचो आरो भात तोरो नोची देबो हो। हला नी सबसे पीठी पर के चमड़ी उतार दै छौ, जखनी लड़थौ नी तखनी भगियो। हला हला। अरे वाह। अरे। अरे भाई पीठ से एकदम लहरा लगलो हो। ओह अरे भाई भपका लगलो हो। ओह तैयो तो मन करे छो नोचबैते रहो। अरे बा तोरे नोचता रहियो और हमरो के नोचते हैं? त नोचो न भाई, तोरो नोची देबो हो। नहीं नहीं, हाँ सब ना तो अब हमरो नोचो। अच्छा लानो तोरो नोची दे छो, आबो आबो नो आबो। एक तोड़ दहो त सौसे पीठी पर के फुसरी सिनी के दम घर नो हसा भसका करी के दहो त। अरे हाँ। तोरा रंग हमर लुसुर लुसुर नहीं नोचे छियै, हमर जमका के नोचे छियै। ले ले। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप, हमर तोरा यारन नोचले छलियो हैं? गद्दार कहाँ करो, नहीं नोचे के मन छलो तो अपनो पीठी पर के फुसरी केना नोचबेलो हैं? नहीं नोचबो जो तबा बापो के नौकर हिन्ना नोचता हिन्ना नोच, मन अजीज करी देले छै एकदम से। देखा पचकोड़िया, बापोर नाम न ले न तो राम धरी चीर दो बोली दे छो। दो तोरो बाप तोरो दादा तोरो सौसे खानदानों के नाम लेबो, देखो तो बड़का बलगर छै त की करेले छै, मारता डंगो सकनी रख गे तोरे बाबू बुझी ले अपनो मुंह से मार। तोरा ई मजाल। हाँ। अरे तोरा मच्छर मछली के भसका दे मच्छर रंग रे। तोरा फुसरे रंग फोड़ी सटल हो चुआल और चुआल वो सुनी ले, देखा क्या नंबर दूसरा पाला पड़ले छो। तोरा ई मजाल। देखा अब है। देखा देखा बाबू हो माय गे मां दी फुस फुस करे छले जा अपने बापा हो नालिश कराला, बापा के देखिलबो फेकना और टेकना ने तन। ओ my गे मां, अरे वाह डरपोक कहाँ करो मारिक जे भागी गेलै उ मरद नै मौगी। तोरा से बदला हमर नहीं ले लियो पचकोड़िया, तो हमरो नाम ही फेंकना नहीं बुझी लिया। हाँ। अरे पचकौड़िया ना अपनो पीठी पर के फुसरी हमरा से खूब बढ़िया से नोचवा लेलकै। और जब हमरो पीठी पर के फुसरी नोचे के बारी अयलै तो इतना जोर से नोचे खसरो लगलै कि हमरो जाने निकली गेलै। यहाँ कहलो गेलो छै दूसरा रो गुरो समाट लेके हुरो, ओकरा पिल्लू फटते मरला अहाँका मतरे के कपार केना फुटलो हो। बैठी जा ना हो, बैठी जा। अरे हमरो बाप दादा सब उठका पची करी धरी देलकै, हम मत ओकरो नरडिये चोसिए लेतियै कि जेन्है झपट फटाक से एक लाठी कपार में धरिए देलकै। की कहलो बाप दादा की देखा आ तो देखते रह गेला, ओकरो जी पकड़ी काढ़ी लकियो तब तोरा मर दौटी। अरे उ त मारे के भागी गेलै, न त आय ओकरो हड्डी गुड्डी चूर करी धरी देतियै, जे होतियै से होतियै। अरे जे मरद अपने बाप दादा रो इज्जत नहीं बचावे सकले ओकरो जिंदगी बेकार छे, भागी गेलै की तो ओकरो घर टुकी के मारी के कियो तब हमरा ना कुछ चोर होतियै। हे हे तो हमरा एते कमजोर नहीं बुझो, हम हेकरो बदला होकरा से जरूर लेबे, मैं बुझला की छे। अबा की अगला जन्म में बदला लेबा। अरे तो चूड़ी पिनी घर में बैठो, चूड़ी पिनी का मैं जाय छिए, आय पचकरिया रो करेजो धुनी देबे करेजो। हे हे तो हेता बड़ा बात नहीं बोला, बोले दे छो हम मरद होके घर में बैठलो रहबे आ तो जब हमरा झगड़ा करेला आय हम पचकोरिया का धुनी के धरी देबे, मैं बुता बुझला की छे। ला ला हम हरे ना कहां छे, ला जल्दी जा। अलाला अरे अपना असल मर्दोटी देखा कबो केस मुकदमा जे होता देखलस ते हम अपना जबर गाठी बेची देबे, बेची देबे मतलब अपना कुल खानदान रो ना कुछ करी रहबे। जमीन जायदाद जेवर जेवरात बिकी जाए तो बिकी जाए, मतलब कि आय पचकोरिया का धुनी के धरी देबे, जे होते देख लो ते जे हेल फाड़ा सब देख लेबे। रुको रुको एकटा पट्टी पर हिला। कपारो तो बड़का घाव करी दिलो छै मरला हान, और पीठी पर लहूर दाग। हाय रे हाय, पीठी पर एकदम दोदरा उपका दिलो छै बड़न झटका न। हला ला हिनो घुमो। हटो हटो हमरा आवाज छोड़ी दे, जब तक हम पचकुड़िया बदल नहीं लेबे तब तक हमर करजो लहरता रहते। अरे ओकरा ओकरा डकनिया जितते चिबते, ओकरा फुसरी में कनिसर होते कनिसर, ओकरा डकदरबा चिड़ी के फाड़ी खैते तो देखियो नी। जय मां काली, आए पचकुड़े के बलि चढ़ेबा, हमरा बाप दादा के इज्जत बचैया। जय मां काली। तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि। कहाँ जा रे पछुड़िया, बाहर निकल, आज तोरा सबरा गर्मी हेड करिए दियो। केच करे केच करे आय हाय घरो पर चढ़ी बरमची रे आय एखनी तहां तोरा नोचनी नहीं दमकलो छोरा। अरे हे सियारो के बच्चा, मारे के भाग्य ना मर्दोटी नहीं करे बुझला, आज तोरा धुनी के धरी दो, पापा के छठी याद करे बारे। इनको फुसरी बड्डी कोमर और हमरा फुसरी कंकर गिरा। हे रे कुत्ता के बच्चा, तोरा फुसरी फुसरी फाड़िक साफ तल हो चुआत बरे। सिंघो के बच्चा ने गरजे नहीं तो केस मुकदमा उस तरह बिलारो के बच्चा। की कहले? कुत्ता का बच्चा। हाँ रे। हैं? हाँ। सियारो का बच्चा। अरे आ भाई बतला बच्चा मैं कहीं नो सिया के बच्चा छिके रे। आज तोरा हम धोनी कर दो, असल माँ के दूध पीला हमें ना तो हमरा साल के भीड़ ना बुझले बुझले, और तोरा मुकदमा टुकदमा से हम डरे वाला नहीं छियो बुझले। की कहले? असल बापो के बेटा। हाँ रे। और असल माँ के दूध। हाँ रे। आय है फुसर नोचनी चलता जे हो जाए से हो जाए। देखा तोरा कैढ़ा मर्दुस पाला पड़लो छु। जय मां काली। या जय मां काली। जय जय अरे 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 हाय की करे छे? अरे रुक रुक हाय की करे रहलो छे हाय? हाँ दोनों दोस्तों में आज गिरवा जो दिन कहना करी रहलो छे भाई की बात छे? मुखिया जी ई बूता बुझला की छे? एकर सब न गर्मी है छाड़ कर गोमा। एक फुसरी नोचे के चलता हमरा अपना घर में जनानी के सामने लचखवा बनल पड़ले हैं? नहीं बुझला के छे? एकरा फुसरी नोचता तो बड्डी बढ़िया। एकरा बापा के लौका छे पछगड़िया फिर बाबू रोल है एकदम जवान संभाल। हाय मामूली फुसरी के चलते पूरा सिनी कपाल फड़वल करी लेलो। छी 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 छी। राम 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 राम। एकरा फैसला मुखिया जी कचहरी में होता है। फेंकवान हमरा घर आबि कपाल भगले जेते कोई कुल। हम चाहे छो कचहरी अगली। एकरा फैसला हम कचहरी करवावे चाहे छो। जा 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 जा। तोरा मुकदमा टंगल मधमा टंगल वाले छियो। गीदर के बेटा। अरे पुत्री तेरे कमाल देख लियो आय। चल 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 चल। हाय रे फुसरी झगड़ा करैये ले ले रे जान। हाय रे नोचनी फूसा बाता करा ले रे निना। हाय रे फुसरी झगड़ा करैये ले ले रे जान। हाय रे नोचनी फूसा बाता करा ले रे निनान। हम ई नहीं जाने चलिए गोस्सा देते गतारे पुराय। हम ई नहीं जाने चलिए गोस्सा देते गतारे पुराय। नालसी मुकदमा देते हमारा रे भीख मंगा बनाय। नालसी मुकदमा देते हमरा रे भीख मंगा बनाय। कर्जा पैसा मांगी मांगी भरला वकीलवा के पेट। कर्जा पैसा मांगी मांगी भरला वकीलवा के पेट। गहना गाटी लोटा दरिया छड़ी गेल वकीलवा के पेट। गहना गाटी लोटा दरिया चढ़ी गेल वकीलवा के भेट। हाय रे नोचनी हाय रे नोचनी बीकी गेल खेता खालिहान। हाय रे नोचनी बीकी गेल खेता खालिहान। हाय रे फुसरी झगड़ा करैये ले ले रे जान। हाय रे फुसरी झगड़ा करैये ले ले रे जान। गैया बिकले बरदा बिकले बिकी गेले घर रे दुआर। गैया बिकले बरदा बिकले बिकी गेले घर रे दुआर। नौड़ी गिरी कारी कारी ठोकै छी रे या परो कपार। नौड़ी गिरी कारी कारी ठोकै छी रे या परो कपार। भूखा पटुआबै छी। नहि पाबा कोनो रहल ठहार। भूख पटुआबै छी नहि आब कोनो रहल ठहार। पूरा छै वकीला दोनो नहि छै कोनो धार रे विचार। पूरा छै वकीला दोनो नहि छै कोनो धार रे विचार। हाय रे फुसरी, हाय रे फुसरी, आका बका करै छै रे परान। हाय रे फुसरी, आका बका करै छै रे परान। हाय रे नोचनी, जज खोली मांगै छै रे बियान। हाय रे नोचनी, जज खोली मांगै छै रे बियान। हाय रे नोचनी, जज खाली मांगै छै रे बियान। सारी भकंदर बनी खावा लगले मरदो के जान। फूसारी भकंदर बनी खावा लगले मरदो के जान। कोनो मीता के सो लेली फोटो मचय हरा बहरान। दोनों मीता के सो लेली फोटो मचय हरा बहरान। देह तोड़ी सहै छै नहि पूरै छै कचहरी के पीर। देह तोड़ी खाटै छै नहि पूरै छै कचहरी के पीर। बड़ी बचताइ छी रे मरै छै करेजा बामटी। बड़ी बचताइ छी रे मारै छै करेजा बामटी। हाय रे फुसरी, हाय रे फुसरी, ढाही गेलै झूठ तोरे गुमा। हाय रे फुसरी, ढाही गेलै झूठ रे गुमा। हाय रे नोचनी, केना पैबो के सोतराज। हाय रे फुसरी, केना पैबो के सोतराज। हाय रे नोचनी, केना पैबो के सोतराज। के कार्रवाई शुरू कर दें। हुजूर, आज 5 वर्षों से अपने के अदालत में फेंकू पचकौड़ी खुसरी नुसरी कांड रो मुकदमा चली रही, मतलब कि आय तक एकरो सुनवाई नहीं हो। वादी के वकील के अपनो मुवक्किल के बचावे लेली की करना छै? हुजूर, पचकौड़ी फेकू से अपनो पीठी के खुसरी नोचवैला के बाद फेकू के पीठ के खुसरी नहीं नोची के ओकरो पीठ चिड़ी फाड़ी देलकै। बाप दादा उसका पैची कर लेलकै। पचकौड़ी फेकू के साथ में मार पीट करी के अपनो कपार फोड़ी देलकै। है अन्याय के हुजूर, है अन्याय के। नहीं हुजूर, हम लोग हाजिर वकील है, बातों के बिना समझले बुझले आर बार वकील होलो छै। जेकरा खुसरी होइ छै, नोचनी होइ छै, जेहनी नोचनी के मरम जाने छै। अरे दोनों वकील खुसरी के जड़ों में गए, जड़ों में। नोचनी के जड़ की छै कि फेकू के कहला पर पचकौड़ी ने ओकरो पीठी करके खुसरी नोचलकै। नोचलकै नहि हुजूर, नोचलकै नहि, ओकरो पीठ छीली देलकै। बाप दादा ओकरा कच्ची करलकै, कपार फोड़ि देलकै हुजूर। नोट करलो जाए, फेकू ने पचकौड़ी के घरों पर जाय करी एक मामूली खुसरी के चलते लाठा लाठी करके, गाली गलौज करके, यहाँ तक कि ओकरो कपार भांगी देलकै हुजूर। हुजूर, हमर त्रिशूल चाहिए हुजूर। हर खुसरी नोचनी के चलता हुजूर हमरा सनी के खाए पिए के ठार कर ले हुजूर। हुजूर, ई खुसरी नोचनी के चलते हमरो घर द्वार, जमीन जायदाद, जेवर जेवरात सब वकील साहब के पेटों चला गए हुजूर। हुजूर, सुना ना मैंने। क्षमा करा दो हुजूर। अरे वादी पचकौड़ी आरो प्रतिवादी फेकू के सुलहनामा के अपील पर विचार करला के बाद झगड़बंदी अधिनियम 108 के खुसरी मछली कंडिका 3/13 के धारा 9/2/11 के अनुसार है निर्णय करल जाय कि आजू से दोनों में से कोई केकरो खुसरी नहीं नोचतै आरो फेकू के और पचकौड़ी के ई अदालत से बाइज्जत रिहा करल जाय छै। कति लाज हो भैया, आप सावधान रहो।